असलामकुम वेलकम टू आवर चैनल नॉलेज इज़ पावर जीअं त असांजी टू द पॉइंट जी जनरल नॉलेज जी, जी सीरीज़ हली रही आहे हीअ उन अहम कोश्चन आहिनि जेके मां तव्हांजे अॻियो वीडियो हुनजा अपलोड बि कया सो जेतिरो थी सघेव हिननि खे सभिनीनि नशीन कंदा हलो अनक़रीब तक़रीबन इम्तिहान सभिनीनि जेके बि जिन जिन जॻहियुनि ते अप्लाए कई अथव उते तकरीबनि सिंध पब्लिक सर्विस कमीशन आहे या एस टी एस आहे आई बी ए आहे एन टी एस आहे पी टी एस आहे कुझु बि आहे उहो सभु हाणे इम्तिहान वठणु शुरू कंदा सो अचो त असां सुवालु हिकु सौ एकहठि खां छॾियो हाणे सुवालु नंबर हिकु सौ ॿाहठि आहे कंप्यूटर जो अबो यानी फादर ऑफ कंप्यूटर कंहिंखे चवंदा आहिनि जवाबु चार्लिस बैबेज सवालु नंबर हिकु सौ टेहठि उहो कहिड़ो वाहिद आहे जेको उॾामंदो आहे जवाबु चमड़ो बैट सवालु नंबर हिकु सौ चोहठि औरतुनि जे औरतुनि जो ॾिहाड़ो वुमेन्स डे कॾहिं मल्हायो वेंदो आहे जवाबु अठ मार्च ते औरतुनि जो ॾिहाड़ो अठ मार्च ते मल्हायो वेंदो आहे सुवालु नंबर हिकु सौ पंजहठि कंप्यूटर कंहिं ठाहियो जवाबु चार्लेस बैबेज सवालु नंबर हिकु सौ छाहठि इसराइल जे गादीअ जो हंधु कहिड़ो आहे जवाबु सुवालु नंबर हिकु सौ सतहठि दुनिया जो सभ खां वॾे कद जानवर कहिड़ो आहे जवाबु ज़राफा ऐं नंबर हिकु सौ अठहठि दुनिया जो सभ खां वॾो जानवर कहिड़ो आहे सुवालु दुनिया जो सभ खां वॾे कद वारो अथव मथे ज़राफ़ा वारो ऐं दुनिया जो सभ खां वॾो जानवर उहो कद में बाडी उनजो उहो जवाबु आहे विहिल विहिल मछी थींदी आहे जेका समुंड जो जानवर आहे सुवालु नंबर हिकु सौ उणहतरि कहिड़े मुल्क़ में मुस्तक़ फ़ौज कोन्हे स्विट्ज़रलैंड में जवाब सवालु नंबर हिकु सौ सतरि जापान जे गादीअ जो हंधु कहिड़ो आहे जवाबु टोकियो सवालु नंबर हिकु सौ एकहतरि दुनिया जी सभ खां क़दीम यूनिवर्सिटी कहिड़ी आहे जवे जामिया अल अज़हर में आहे इहा आहे में या यूनिवर्सिटी आ सवाल नंबर एक सौ बहत्तर जमीन के सब का वेझो गिर गिह प्लान जवाब जहरा वीनस सवाल नंबर एक सौ टेहत्तर रेड क्रॉस तंजीम जो हेड हेडक्वाटर किथे है जवाब जेनवा स्विट्ज़रलैंड में सवाल नंबर एक सौ चौहत्तर ऐटम्बम मुल्क पर्य मुल्को जवाब अमेरिका सवाल नंबर हिकु सौ पंजहतरि ईसाईअ जी इबा ईसाई ईसाईनि जी इबादतगाह खे छा सॾो वेंदो आहे जवाबु कलिसा चर्च कलिसा कलिसा मक़सदु ॿोली में चइबो आहे पंहिंजीअ में असां ऐं उनखे चर्च उहो पंहिंजी ॿोली इंग्लिश में चवंदा आहिनि सवालु नंबर हिकु सौ छाहतरि सिज जी रोशनी ज़मीन ताईं केतिरे वक़्त में पहुचंदी आहे जवाबु अठ मिंट वीहनि सेकेंडनि में सवालु सार्ण नंबर हिकु सौ सतहतरि बर्मा जो हाणोको नालो छा आहे जवाबु म्यांमार सवालु नंबर हिकु सौ अठहतरि क़ुर शरीफ़ कहिड़े महीने में नाज़ुल थियो जवाबु रमज़ान जे महीने में सुवालु नंबर हिकु सौ उणासी दुनिया में वॾे में वॾो समुंड कहिड़ो आहे जवाबु पेसिफिक समुंड सवालु नंबर हिकु सौ असी सिख मज़हब जो बानी केर गुरु नानक सो हीअ सुवाल जेके बि अथव इहे सभु ज़हन नशीन करे वठो इनशा ताला इहे ई तव्हांखे पेपरनि में ईंदा थैंक्यू